राधा राधा बोली से डाकिला जला मुहा बाटे देला नाई आ ननंद भाऊज एकांत होई जे मधुरे एक पुरुष अरे मधुरे एक पुरुष बागो सारी देला रे ससुर साउते हेटा तो हेला आमर बाणी हेटा हेला राधा हे मजा ना गुटे हेटा के ना नहीं देखी चंद्रसेना बुद्धि गला बना चंद्रसेना जे बोले राधा मोर गला नास चंद्रसेना जे नहीं इना गुटे चक्कर चलाले नंबर घर चक्कर चलाने गुटे चक्कर चले छाड़े नहीं कैची नहीं बेटा की आई छु आनबो ए काहू लंपट पुरुष होइला भौणी कुमर विनाश कला निर्भय चित्तरे अछई सई एते बोली केंदु बाड़ी उचाई ये बाट फेरी बसिला ये भागो देखो आज माने मोर घर तो भंगा करी देछे रे सुन तो वो तीनटा इटा हिटे देछे सला सिंधी पुरु चोर सिंधी पुरी छे एको प्रहार के तीन करो प्राण एको प्रहार के तीन करो प्राण आज निश्चय घेनी भी बोइला मोर भाई धन आज निश्चय घेनी भी बोइला मोर भाई धन हो मामू आहो मामू ए कैंसला मामू बोला मैं का किए तुरे नराधम पापिष्ट पामर किए तुरे नराधम पापिष्ट पामर जानी जानी पसके गछु मोहर मंदिर जान थिले आसरे जान थिले आसरे फेरी जा निज पासरे महामंत्री अति शीघ्र पानी गणे आण झाड़ा जीबी यस मुई तो सरिया झाड़ा जीबी बोला बेल के तमे फिर झाड़ा जीबी ई केन के झाड़ा जातुरी डोरी मोरसी निनी ए बहन कुटिला ए बहन ओ होचे नहीं हता तोर काम कर गला हला ए बहनसुरु निनी ए बहन कुटिला इमा मामू का मां क्या गासी छे और के आबा तोर बाबा मैं ठीक कहलु तोर बाबा आई छे मोर बाबा के रास्ता के ए सच बता कहले ए बहन मुई तोर दादा असली नगा इमा मोर रासी छन इमा काल का तो आसम मोर राज के नासरबा काली तो पूर्व दिके शनि थिला केनता करिया दिनी चपी दी हेने के होय होय जागो दादा ओ ओही सुलक्षणी हो ननी मोरबार तक बची था ए ननी आतरे मां कथा पदे कहेमी मां बोली जे कांड हला ए पुता बेटी मां पुता तो 10 कट लागसी हटका झाड़ी मान को भांजी मान को कहस एटा तो बहन मान को नातन मान को साली मान को कहस ना बो ज्येष्ठ भ्रात पिता तुल्य हो बड़ भाई झंडा बापा समान मुई तोर बड़ भाई ज्येष्ठ भ्रात पिता तुल्य बोले मुई तोर बापा समान नहीं हां बेड़ी बापा नहीं थी लागल के बापा बोलो
लाजू छी दादा नहीं बोले ए ननी आता कहीं आता बेटा ए ननी इटा कहीं पहा माने पड़छे बहन এটা মোটা इटा तोटा কটা हो ठीक अछि না রে ননি ই पहा इटा तोटा इटा कट्टा এটা মোটা ই बंगटा गुड़िया মোটা টিকে ডালে পুরো পুরি अच्छा तुई लोगटा तो हटा गोला अरे ननी इ छिपली पहा कन कोनियाटा रे छिपली पहा कन सलाटा इटा तोटा इटा जेंट्स छिपली लेडीज का तोटा खेल देखी अरे सरकारी मत कह रे बहन আমার ঘর কে আসিছে ঘর কে আসিছে সৎকরি মতে কহ রে বহন কি হে নাই আসি ডরুছ আমার ঘর কে আসিছে ঘর কে আসিছে সৎকরি মতে কহ রে বহন মুই নাই তারি মুই নাই জানিতি জানিছি রে মুই নাই জানিতি জানিছুগা মুই নাই জানি मोर घर तो एरा गंधुचे सब करी मते कह रे हमर घर के आसी छे सब करी मते कह गाऊ हमर घर के आसी छे सब करी मते कह रे मुई हो तोर बरखा दादा ती हो मोर बहन जानलु कि मोर पिठीर बहन भाई ওই তোমার পিঠিটা सट छे मोर पिठी रे जहा कहबो मते सत कहबो जानलु नहीं करबो ठकानरा करी देले देमी सारा कहि देले देमी सारा नहीं करबो ठकानरा ठगला तोते कर्मी सारा ठगला तोते कर्मी सारा ऊपर तोली का दो ऊपर पंटा तोली का दो ऊपर पंटा तोली का दो ननी रे ऊपर पंटा तोली का दो ये बहन पोटा मोरा है छे रे पोटा मोरा है छे सब करी मते कह रे आओ हमर घर के आसी छे सब करी मते कह रे बहन निन्ने ए बहन तोर भाभी कहाँ गेला रे खाना मेला करी छी ओ शनि मेला ई मंगलवार दिन में शनि मेला करू छ पुता देख तो जे घर छे तो अरे घर में है तो बुलाओ तेरे भाभी को मेरे पास यस ভাজি দে बोला बोला आनी दे छे ছোটা দি আনে पछे देनी चटकन बरा हे बहु लो ए मोदा आसने केंता करमागा कहाँ बैठा मोदा आसने केंता करमा बोलु छे बोलो सकाल सकाल धर्म कहीं आसबे यहाँ तो समय खाए पी गुरता कर का दम डिलबार छे देखो जगी नहीं घर पुरे दे छोर चिंता नहीं की अर्थ नहीं मुझे केते बेलु आसिग्री में केड़े घाट टिंगाली है साई नहीं नो मैं तो मोर दादा डाकी डाकी मरे न केंता करमा बोलु छे हाँ तुम फ्री जो কাজে করছো মই পুরা মায়া ধরা করো মাজা মুদি भासी बनाई माया धर बोले हबा के केंता कर मुई हादे कहतो हमर निनी दादा बोले आसन जन हो गेलो राधा मैं केंता कहू चकिन ने आस बोले बुझु छ ना ननी आर क्यों बाटे जीव सुना कह मते नंद पुआ बोला बोला केन बाटे जीव सुना कह गो जार बेटा केन बाटे
বাটে কেউ জীবন বাটে জীব শুনা কহ মতে নন্দ পুଅ কেউ বাটে জীব শুনা কহ গো মায়া ধর বলে হবা কা এ বা তোর মজা ডাহি ধরে দে মামু মামু কে রে এবা মামু মুই তোমার ভঞ্জা হো ক্ষমতা কমান দেবে জানি চাকি নেই দেবতারা দেবে তুম নাম মায়া ধর আরে বেপারে মায়া কর এ পিলা মুই কে মুই হচ্ছে ত্রেতয়া যুগর কপি মানে হনুমান হনুমান যার মা হনুমান তোর মায়া বড়ল কাকের কল্লা কুসি সুতি কিছু নি রখা হে বন্ধু পরচা কুড়ুম কুড়ুম করবা পরছা আম্মা জেরা তো মুই কহু চাকি নেই হাদি আসুথিবে নো আমন নিনে দাদা আর তুমি নাই আসো বলে মানো নে কন্টা সব কে সংসার এটা বসে দেল সব হে জানি বেটারি চাকি নেই এটা আর নপর, তুম নাম নপর, মায়া নপর। ধর আরে বেবারে মায়া কর আর মায়া করি জীবন বঞ্চাও সুনানন্দ পুয় আর মায়া করি জীবন বঞ্চাও সুনানন্দ পুয় কেউ বাটে জীব সুনা কহ গো এবা মামু মুই তোমার ভঞ্জা আইছে তুমি নাই থাই যাবো বলে আসি মামু এ ঘর জুবার লাগে আইছে মামু ভঞ্জা হ্যাঁ মামু হে ভগবান মামু ভঞ্জা ও মামু মতে পাইটিকে করো কাহলা পাইটিকে করো তোর বাখা বাখা দিছে নি পাই করমি মুই পরে তোমার ভঞ্জা মামু আহা দেখি চন্দ্রসেনা হেলা চকিত সাক্ষাতে দেখিলা যশোদা সুত মনে বিচারিলা ধর্ম রখিলা হেলে অপুত্রিক পুত্র বার বঞ্চিলা বলি ন হেলে মৌন বলে ভানু সুতা খোঁজুথিবে মাতা প্রাণনাথ এই ছাড় নাথ কানু মোল কাহি দাইতে এ কানু মোল কাহি দাইতে আলকে দেখি থকা কহিতে মতে কানু মোল কাহি দাইতে আজি পুজমি তোর কানুকে এ কানু মোল কাহি দাইতে লেটি ভিতর কে যাইছে হাতাকে এ হাত কানু মোল কাহি দাইতে কে দেখি চোখ গো মতে কানু মোল কে যাইতে হে কানু মোল কাহি দাইতে আর কে দেখি তো কহিতে মতে কানু মোল কে কানু মোল কাহি যাইতে দে দেখি তো কহিতে মতে কানু মোল কে দেখি দে কহি দেব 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 আর চনা মুখ বলি দেমি পেটে কানু মোল কাহি যাইতে আর কে দেখি তো কহ মতে কানু মোল কাহি যাইতে আর কে দেখি তো কহ মতে কানু মোল কাহি যাইতে নালে বাবু দুধ নলে বাবু কুথলো ও ভঞ্জা কুথলো যদি তুমি বি আসলো ভঞ্জা নালে বাবু দুধ নলে মুই এ বাবু তুথলো তুমর ভঞ্জা বলি নে কহতো নালে বাবু হে তুথলো জনার্দন হে মায়াধর হে জগৎ কর্তা হে জগতর নাথ জগন্নাথ একটি কথাটা তুমি কহিদেলি ভঞ্জা যে মতে কানা পাপ লাগবা কি পুণ্য হেমি যে মুই জানবা যে ভঞ্জা তোমার হে পাহাধুল টিকে দেলা মুই তরি আকি আই গোপীনাথ হে
ଗୋପୀନାଥ ଏ ବାଟୁଥିଲା ରେ ଚରଣର ଧୂଳା ମାଖିବି এলে আমার কৃষ্ণটা মাথুতে গোপীনাথ হে গোপীনাথ গোপীনাথ চরণর ধূলা মাখিবি অশেষ জন্মর পাপ হে অশেষ জন্মর পাপ অশেষ জন্মর পাপ মিটাই দেবী চরণর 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 ধূলা মাখিবি গোপীনাথ হে গোপীনাথ মাখিবি भंजा घर के जिमा बा आहा चंद्रसेना काख करी कृष्ण को हंती पाइहल मने रो करे हंता पाइहल न जानू छ मुई बुढ़ा बुढ़ी लोग हंता पाइहल न मुई 1 2 3 कर्मी आसिकरी पाइ हेबो बल मुई पारनी नहले ने पारन ठीक अछि थोइले 1 1.5 छी 2 भंजा 3 पापो मली रे ए मली रे ए उठा रे मते ए बाबा ससुर मारबा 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 मारबो हंते के फिकी के तो पाउच छे पाउच के मारी के चोर ताकनी गछि मामू तमे गंती फुल कर देलो मामू को भणजा मारिबे और माई को भणजा रखिबे ई कथा धरछु तो मने हंता कर नै मामू आसो जिमा चाली चाली जिमा तमे गंती फुल कलम लेता हला आहा चंद्रसेना काख करी कृष्ण को सधीरे चलिले नंदपुर को निद्रा तेजी नंदरानी न देखी कृष्ण को पूछंती गोपी को গোপিয়ে গোপিয়ে কে নীল নীলমণি রে গোপিয়ে अगो नानी কেলে ললুছে কুলিয়া দগল গুতে ইয়ারে নানি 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 বলুতে नानी गो मुई तोर चंद्रसेना भाग जुहार करू छे बोले ताले बोले ता बुला है ताले आउ ए आउ तोर भंदा के देखलू कहां देख तो बाग धोला बोलती निदल पो हेले बिलले আর কালা देख तो थुइला कतु उठी गली बोले आइते थुइला खतु इटा मुई थुइते थेता थे थुइते थुइला खतु उठी गली बोले आइते देख तो मुई नुलुते गा थाला नुनी नी पाउथे तल नानी गो आ যদি তুই জনম জাত করি থি তু চিয়াতা টিকে আর তোর ব্রাদনম কলি ছে মুই তো জনম নাই করি কেন গুটে বেটি আনিছু হয় মুই পরে বেটি আনতে দেখলে মুই বেরে বেটি আনিছে কার হগলাটা মুতলাটা যে উগলাটা গুটে ধরি আইছু হয় হয় আর মোর পো বলুছু যাই যাও না তোর কা যাউছে গো নানি যদি তুই জনম করি থি তু কেন চেই থিতা তুই কথা বলি কথা কৌথু কালে আউ ইটা মতে তুই কথা বলি কথা কৌথু কা মোর ঘর কে যাইছিলা মোর ভঞ্জা মামু বলি কি শহীদ দেলি তোল ঘর কে দাইতে मोर घर के जेतिला मामू बोली कि सही देनी नानी काना रे भाई कहन खाला तो खाला मोर खाला खुरदी बुटेल नेड़ छाड़ी दी तो छे तो तेने तथा कहू दे मोर भाई दे
অলগা কাল খুলিলে তো নেই হগি তোল খুলিলে হগিতে ই ছুয়া পিলা কেন ভল ঘুমুত বি ভল তোর খুরি রান তো মিলতে ছাড়ছি তুই কেন হ্যাঁ বল বুঝে কতিয়া করে বুড়া মুনত কুটি আর তুই আপিলা গুড়ে থমান বাট এ দে তোর পোকে পাইলু আর মনা নালে বাবু তুই তেতে তেতে বলু উঠি আছিছু মুই তে তোতে দা থালা নু উঠা দেখ তো হ্যাঁ আ তো ইয়ালে আয়ালা দে তো বালিতে দেতি দে তোতে তোর বালিতে তোতে দে তুই এ বাবু মোর ভঞ্জাকে পিটা মরা নাই কর নানি মুই গলে পছে মোর ভঞ্জা টটি চা চিপি দেবু মোর পছে মুই থিবার তো মোর তুই কথা বলে ভঞ্জা দেখ তো দেখ উত কইমি এই এ সময়ে চন্দ্র সেনা মিলিলে কৃষ্ণଙ୍କୁ দেই নমস্কার কলে যশোদা কৃষ্ণଙ୍କୁ বসাই কলে ক্ষীর খুয়াই মুখে চুম্ব দেই দলি গীত গাই মনোরঞ্জাই কহে বদনা ধরিন রাধা দামোদর জড়িবেনি কর সুজনে সাধু জনে যুগল হেলা সম্পূর্ণ হে সুজনে কৃষ্ণে করতি কল্যাণম দুর্গে দুর্গতি নাশিনী ষষ্ঠী দেবী প্রসাদেন বালক জীবিতা সেই বালকর ସବୁବେଳେ ମଙ୍ଗଳ ଥାଉ ଏବଂ କୃଷ୍ଣ କଲ୍ୟାଣ କରିଥାନ୍ତୁ ମା ଦୁର୍ଗା ଦୁର୍ଗତିରୁ ତାଙ୍କର ଦୁର୍ଗତିରୁ ଉଦ୍ଧାର କରୁନ୍ ସେଇ ଷଷ୍ଠୀ ଦେବୀ ସେଇ 20 ବର୍ଷ ପରମାୟୁଧ ବଳ ଆନନ୍ଦ ଗବାର ଧନ ଜନ ଗପଳଫି ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ବଳ ଆନନ୍ଦ ଗବାର ଚଳା ପଥ କୁସୁମିତ ହେଉ ବଳ ଆନନ୍ଦ ଗବାର ସେଇ ଗଣେଶ ବାବା ମା ସରସ୍ୱତୀ ବିଦ୍ୟା ଭଣ୍ଡାର ଦିଅନ୍ତୁ ବଳ ଆନନ୍ଦ ଗବାର ବଡ଼ ହେଲା ସେତେ ଡାକ୍ତର ଚାକିରି ହଉଛି ଡୋড়ୁଆ ମାନଙ୍କୁ ସୁଜା ଦେବା ବଳ ଆନନ୍ଦ ଗବାର ଆଉ ଗବାର छोटा देखरी आज्ञा छुआर माँ बापा तुमे क्यों आड़े गोलो छुआर माँ बापा तुमे क्यों आड़े गोलो 5000 टंका देई तुम्हार छुआ को मुकलो 5000 टंका देई तुम्हार छुआ के मुकलो पुत्र संपत्ति जे धन घर को सुंदर आधा पुत्र संपत्ति जे धन घर को सुंदर